राज्य एबे मौसुमी वर्षा लगी रही। केतक स्थान में प्रबल अति प्रबल वर्षा हेउथुबा बेले आउ केतक स्थान में बिजुली घड़घड़ी सह वर्षा हेउची। तेबे राज्य में आसंता 24 घंटा मध्य राज्यर 5टी जिला को अति प्रबल वर्षा नहीं सतर्क सूचना जारी करछि पाणीपाग विभाग। सेहीपरि 23 जिले में बिजुली घड़घड़ी सह प्रबल वर्षार संभावना अछि। तबे एही सबु जिला को येलो वार्निंग मध्य जारी करिछि पाणीपाग विभाग। तबे कोन रहिछि पाणीपागर नुआ अपडेट एही वीडियो रे संपूर्ण भाव जानिबा ता पूर्वरु वीडियो को एबे लाइक करबा सहित आगु एही बळी वीडियो देखिया को चाहूतले सब्सक्राइब करी पाकर आस्तुवा बेल घंटी निहाती भाव दबाई रखंतु। राज्य में मौसुमी प्रभाव दुर्बल रही बोली भुवनेश्वर स्थित आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु सूचना दि जाइछि। अपरपक्षे आसंता 24 घंटा मध्य 5टी जिला यथा मालकानगिरी, कोरापुट, नयागढ़, कटक और कंधमाल जिलार गोटे किंबा 2टी स्थान में प्रबल अति प्रबल वर्षार संभावना रही। सेही भली राज्यर बाकी 23टी जिले में यथा बालेश्वर, भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा, कटक, जगतसिंहपुर, पुरी, खोर्धा, नयागढ़, गंजाम, गजपति, सुंदरगढ़, केन्दुझर, मयूरभंज, ढेंकानाल, कंधमाल, कोरापुट, मालकानगिरी, रायगड़ा, नवरंगपुर, कलाहांडी, बौद्ध और अनुगुल जिले में बिजुली घड़घड़ी सह प्रबल वर्षार संभावना रही। तबे एही सबु जिला गुडी को पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु हलदिया चेतावनी बा येलो वार्निंग जारी करा जायछि। सेहीपरि 3 तारिख सकाळ मध्यरे नवरंगपुर, कलाहांडी, नुआपड़ा, बलांगीर, बरगढ़, झारसुगुड़ा, संबलपुर, सुवर्णपुर, अनुगुल, ढेंकानाल, कटक, जगतसिंहपुर, केन्द्रापड़ा, खोर्धा और पुरी जिलार गोटे किंबा 2टी स्थान में वज्रपात सह वर्षा संभावना रही। एही सबु जिला को मध्य येलो वार्निंग जारी करा जायछि। तबे जहाँकि राज्य में सक्रिय रही मौसुमी जनित वर्षा उत्तर पूर्व मध्य प्रदेश एवं 1.5 किलोमीटर सक्रिय रही फल राज्य में प्रभावित भाव किछिदिन वर्षा संभावना रही। तेज आगक जेकोसी पाणीपागर नुआ अपडेट आसो आपको प्रथम यही चैनल देखा मिल जाव। हेतु सब्सक्राइब करी पाखरे आसुवा बेल घंटी की निहाती दबाई रखंतु।